अथ श्रीपवनजाष्टकं भवभयापहं भारतीपतिं भजकसौख्यदं भानुदीधितिं भुवनसुन्दरं भूतिदं हरिं भजत सञ्जनामारुतात्मजम् अमितविक्रमं ह्यञ्जनासुतं भयविनाशनं त्वब्जलोचनम् असुरघातिनं ह्यब्धिलङ्घिनं भजत सञ्जनामारुतात्मजं परभयङ्करं पाण्डुनन्दनं पतितपावनं पापहारिणं परमसुन्दरं पङ्कजाननं भजत सञ्जनामारुतात्मजं कलिविनाशकं कौरवान्तकं कलुषसंहरं कामितप्रदं कुरुकुलोद्भवं कुम्भिणीपतिं भजत सञ्जनामारुतात्मजं मतविवर्धनं मायिमर्दनं मणिविभञ्जनं मध्वनामकं महितसन्मतिं मानदायकं भजत सञ्जनामारुतात्मजं द्विजकुलोद्भवं दिव्यविग्रहं दितिजहारिणं दीनरक्षकं दिनकरप्रभं दिव्यमानसं भजत सञ्जनामारुतात्मजं कपिकुलोद्भवं केसरीसुतं भरतपङ्कजं भीमनामकं विबुधवन्दितं विप्रवंशजं भजत सञ्जनामारुतात्मजं पठति यः पुमान् पापनाशकं पवनजाष्टकं पुण्यवर्धनं परमसौख्यदं ज्ञानमुत्तमं भुवि सुनिर्मलं याति सम्पदं भवभयापहं भारतीपतिं भजकसौख्यदं भानुदीधितिं भुवनसुन्दरं भूतिदं हरिं भजत सञ्जनामारुतात्मजम् अमितविक्रमं ह्यञ्जनासुतं भयविनाशनं त्वब्जलोचनम् असुरघातिनं ह्यब्धिलङ्घिनं भजत सञ्जनामारुतात्मजं परभयङ्करं पाण्डुनन्दनं पतितपावनं पापहारिणं परमसुन्दरं पङ्कजाननं भजत सञ्जनामारुतात्मजं कलिविनाशकं कौरवान्तकं कलुषसंहरं कामितप्रदं कुरुकुलोद्भवं कुम्भिणीपतिं भजत सञ्जनामारुतात्मजं मतविवर्धनं मायिमर्दनं मणिविभञ्जनं मध्वनामकं महितसन्मतिं मानदायकं भजत सञ्जनामारुतात्मजं द्विजकुलोद्भवं दिव्यविग्रहं दितिजहारिणं दीनरक्षकं दिनकरप्रभं दिव्यमानसं भजत सञ्जनामारुतात्मजं कपिकुलोद्भवं केसरीसुतं भरतपङ्कजं भीमनामकं विबुधवन्दितं विप्रवंशजं भजत सञ्जनामारुतात्मजं पठति यः पुमान् पापनाशकं पवनजाष्टकं पुण्यवर्धनं परमसौख्यदं ज्ञानमुत्तमं भुवि सुनिर्मलं याति सम्पदं भवभयापहं भारतीपतिं भजकसौख्यदं भानुदीधितिं भुवनसुन्दरं भूतिदं हरिं भजत सञ्जनामारुतात्मजम् अमितविक्रमं ह्यञ्जनासुतं भयविनाशनं त्वब्जलोचनम् असुरघातिनं ह्यब्धिलङ्घिनं भजत सञ्जनामारुतात्मजं परभयङ्करं पाण्डुनन्दनं पतितपावनं पापहारिणं परमसुन्दरं पङ्कजाननं भजत सञ्जनामारुतात्मजं कलिविनाशकं कौरवान्तकं कलुषसंहरं कामितप्रदं
कुरुकुलोद्भवं कुम्भिणीपतिं भजत सञ्जनामारुतात्मजं मतविवर्धनं मायिमर्दनं मणिविभञ्जनं मध्वनामकं महितसन्मतिं मानदायकं भजत सञ्जनामारुतात्मजं द्विजकुलोद्भवं दिव्यविग्रहं दितिजहारिणं दीनरक्षकं दिनकरप्रभं दिव्यमानसं भजत सञ्जनामारुतात्मजं कपिकुलोद्भवं केसरीसुतं भरतपङ्कजं भीमनामकं विबुधवन्दितं विप्रवंशजं भजत सञ्जनामारुतात्मजं पठति यः पुमान् पापनाशकं पवनजाष्टकं पुण्यवर्धनं परमसौख्यदं ज्ञानमुत्तमं भुवि सुनिर्मलं याति सम्पदं भवभयापहं भारतीपतिं भजकसौख्यदं भानुदीधितिं भुवनसुन्दरं भूतिदं हरिं भजत सञ्जनामारुतात्मजम् अमितविक्रमं ह्यञ्जनासुतं भयविनाशनं त्वब्जलोचनम् असुरघातिनं ह्यब्धिलङ्घिनं भजत सञ्जनामारुतात्मजं परभयङ्करं पाण्डुनन्दनं पतितपावनं पापहारिणं परमसुन्दरं पङ्कजाननं भजत सञ्जनामारुतात्मजं कलिविनाशकं कौरवान्तकं कलुषसंहरं कामितप्रदं कुरुकुलोद्भवं कुम्भिणीपतिं भजत सञ्जनामारुतात्मजं मतविवर्धनं मायिमर्दनं मणिविभञ्जनं मध्वनामकं महितसन्मतिं मानदायकं भजत सञ्जनामारुतात्मजं द्विजकुलोद्भवं दिव्यविग्रहं दितिजहारिणं दीनरक्षकं दिनकरप्रभं दिव्यमानसं भजत सञ्जनामारुतात्मजं कपिकुलोद्भवं केसरीसुतं भरतपङ्कजं भीमनामकं विबुधवन्दितं विप्रवंशजं भजत सञ्जनामारुतात्मजं पठति यः पुमान् पापनाशकं पवनजाष्टकं पुण्यवर्धनं परमसौख्यदं ज्ञानमुत्तमं भुवि सुनिर्मलं याति सम्पदं भवभयापहं भारतीपतिं भजकसौख्यदं भानुदीधितिं भुवनसुन्दरं भूतिदं हरिं भजत सञ्जनामारुतात्मजम् अमितविक्रमं ह्यञ्जनासुतं भयविनाशनं त्वब्जलोचनम् असुरघातिनं ह्यब्धिलङ्घिनं भजत सञ्जनामारुतात्मजं परभयङ्करं पाण्डुनन्दनं पतितपावनं पापहारिणं परमसुन्दरं पङ्कजाननं भजत सञ्जनामारुतात्मजं कलिविनाशकं कौरवान्तकं कलुषसंहरं कामितप्रदं कुरुकुलोद्भवं कुम्भिणीपतिं भजत सञ्जनामारुतात्मजं मतविवर्धनं मायिमर्दनं मणिविभञ्जनं मध्वनामकं महितसन्मतिं मानदायकं भजत सञ्जनामारुतात्मजं द्विजकुलोद्भवं दिव्यविग्रहं दितिजहारिणं दीनरक्षकं दिनकरप्रभं दिव्यमानसं भजत सञ्जनामारुतात्मजं कपिकुलोद्भवं केसरीसुतं भरतपङ्कजं भीमनामकं विबुधवन्दितं विप्रवंशजं भजत सञ्जनामारुतात्मजं पठति यः पुमान् पापनाशकं पवनजाष्टकं पुण्यवर्धनं
परमसौख्यदं ज्ञानमुत्तमं भुवि सुनिर्मलं याति सम्पदम्।